श्रीगुरुचरण सरोज निजमन मुकुर निजमनमुकुरसुधारी वरुणौ रघुबर विमल जसु जोदायकफलचारी तन जानिके सुमिरौ पवन कुमार बलबुद्धिविद्या देहु मोहि हरहु कलेश विकार जय हनुमान् ज्ञानगुणसागर जय कपीशतिहुलोकभुजागर रामदूत अतुलितबलधामा अञ्जनिपुत्रपवन सुतनाम महावीर विक्रम बजरङ्गी कुमतिनिवार सुमतिकेसङ्गि कञ्चन भरण विराज सुवेश काननकुण्डल कुञ्चितकेश हातु वज्र और्ध्वजा विराजय कान्धे मुञ्जुजने भूसा जय शङ्कर सुवनकेसरीनन्दन तेजुप्रताप महाजगवन्दन विद्या धावान गुणी अति चातुर राम काज करिवे को आतुर प्रभु चरित्र सुनिवे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे राम चंद्र के काज सवारे लाय सजीवन लखन जियाये श्री रघुवीर हर शिवर लाये रघुपति की ही बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत ही सम भाई सहस वदन तुम्हारो अस अस कहि श्रीपति कण्ठल गावै सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद शारद सहित अहिसा जम कुबेर दिक् पाल जहाते कवि कोबिद कहि सके कहाते तुमबुपकार सुग्रीवहि किन्ना राम मिलाय राजपद दीना तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना जुग जोजन पर भानु ताहि मधुर फल जानु प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि जलधिलांगि गये अचरज नाहि दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हरे तेते ते। राम दुवारे तुम रखवारे हो तुनाज्ञा बिन्े सब सुख लहे तुम्हारी शरण तुम रक्षक काहू को डरना आपन तेज समझ मारो आप ही तीनो लोक हाँकते कापय भूत पिशाच निकट नहि आवै महाविीर जाम सुनावै रोग हरै सब पीरा जपत निरन्तर हनुमत बीरा संकट ते हनुमान चुडावै मन क्रम वचन ध्यान जो लावै सब पर राम तपस्वी राजा तिनके काज सकल तुम साजा और मनोरथ जो कुलावै सोई अमित जीवन फल पावै चारो जुग परताप तुम्हारा हई पर सिद्धि जगत उजियारा साधु संत के तुम रखवारे असुरिकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नव निधि के दाता असुवर दीन जानकी माता रसायरे पासा सदा रहो रघुपति के दासा तुम्हरे भजन राम को पावै जनम जनम के दुख बिसराव अंत काल रघुवर पुरु जाई जहा जन्म हरि भक्त कहाई और देवता चित्तन धरई हनुमत से सर्व सुख करई संकट कटय बिट सब पीरा जो सुमिरै हनुमत बलवीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव किनाइ जो शतबार पाठ कर कोइ छूटहि बन्दि महासुख जो यह पढय हनुमान चलिस होय सिद्धि साखि गौरीस सा। तुलसीदास सदा चेरा की जय नाथ हृदय महडेरा पवन तनय संकट मंगल मूरति रूप राम लखन सीता सहित हृदय बसघु सुरभूप जय राजा रामचंद्र की जय जय श्री सीता माई की जय जय पवन सुत जी की जय